कसं वेंचितास को बाप्पा मा राजा वळखता नॉनची कर्या म्हण सांगून सुनीत मायेने केला मी करे तुका जातो मा नॉनचे वय लायक नॉनची करे दे देवा आता हांव आवळ्या नॉनची वाटयता ताका मीठ सांग सासम हिंगा कुडको मीठ आता सुरेक मीठ सांग आनी हिंग घालून वाटयता सासम घालता सुकयले मिरसांग पिटी जाली ल्हान जालें हरवी सासम घालता ना मग हरवी सासम घालता वळ घालता का एक 2-3 दिवस वचते वावळ करंबेच्याक हे भायर दवरत की फ्रिजा दवर का आता भायर दवर का करंबेका न्हू करबेंच्या तर फ्रिजा दवर फ्रिजा दवर राजावळ घालून नॉनचे रेडी जाला आता सीजनल आशिल्ल्यानं तुमकां इझिली हे मेळटले तुम्ही बी ट्राय करयांची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का आमच्या चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक करयांची ह्या व्हिडिओवर कमेंट करयांची आणि सबस्क्राईब करूंक विसरू नकांची थँक्यू